तो हमर यहाँ कांग्रेस के विधायक, बीजेपी के विधायक जो है, एमन के बात ला एक चपरासी ह नहीं माने। नहीं माने। एक चपरासी ला कहिहा कि मान जाही, नहीं माने। हमर यहाँ सोलर प्लांट वो लगना रहिस, पंप लगना रहिस, अउ गड्ढा खोदा गे, पीएचई वाला मन रोक लगा देही। तो एक केरकेट्टा ला तीन बार फोन करवाएन एसडीओ ला, लेकिन नहीं लगवा पाए। बाद में हमन कलेक्टर करा जाके लगवाएन ओला मोहल्ला में, लेकिन नहीं लगवा। तो ऐसा विधायक चुनना आज के जमाने में कौन सा उचित है, बताओ? एक बार का है, सब मिलजुल के जो है गोलाना गणतंत्र पार्टी ला विजय बनाया जाए और भैया तुलेश्वर सिंह ला विधायक बनाई, है ना। और हाथी के भी मामला भैया के सामने आइस कि भाई किसान मन के इतना ज्यादा नुकसान होथे, तो भैया कहिस कि भाई मैं विधानसभा में क्वेश्चन करहूँ, और अगर वहाँ से नहीं होही तो मैं आंदोलन करहूँ।